करन केरोचु म, वावर हिम छेदी पाणी देवा। वावर हिम छेदी पाणी देवा। त्रिवेणी संगमाच्या काठी होती जीव शिवाच्या भेटी, तेथे एक वाट उजुफाटी, मार्ग पश्चिम दाविला. वा रे वा. वो मार्गे जावं लागेल बाप दकाव. हा, बरे. हो, करून बाप दकावच काय? हो. चष्मा काच चली गेली अंदुरी. हा. कनार बर काढोचु म. वा. पॉइंट कटो कोणती कच. हा. काई करवतेती काटो लागच काई होणार. समझने वाले को इशारा काफी. बरोबर. ज्यादा लोया टायर धंदो छेनी. हा, वा. ठळक बात सोप्या सोप्या. बरोबर. त्रिवेणी संगमाच्या काठी. वा रे वा. होती जीव शिवाच्या भेटी. वा वा. तेथे एक वाट उजुफाटी, मार्ग पश्चिम दाविला. हा. हा, आने की वाट कौन, जाने का घाट कौन? वा रे वा. जीव कौन, शिव कौन, शिव का स्वरूप कौन, सपने में जागे कौन, दया लगे भागे कौन, धरने को धरे कौन, कौन में समाया? वा वा. इतनी बात मालूम नहीं तो क्या झक मारन को नर्तन उपाया? हा, बोले. कशान बर करायचं? हा. काई महाराज, सुतेचो काई आजी? जागो. लाख रुपया दिन तो एक एक शब्द कोनी मला. हा, बोले. कोटीर शब्द छे. आने की वाट कौन? वा रे वा. जाने का घाट कौन? हा. ब्रह्म कौन? वा रे वा. ब्रह्म का कपाट कौन? जीव कौन? शिव कौन? शिव का स्वरूप कौन? सपने में जागे कौन? दया लगे भागे कौन? धरने को धरे कौन? कौन, कौन में समाया? हा. कौन? कौन में समाया? इतनी बात मालूम नहीं तो। झक मारन कुण नर्तन उपाया। कबीर गाळी दिनो, मार बाप कोनी लको ई पुस्तक महाराज। हा। तो म लकोचु ये। संत लके। संतेर पुराव छ। हमार घरेरी बात छेनी। नाही काका, गोटेवालो। साता ढाबळ लेन तरी वेस तू। हा। हॅरी, हॅरी, बारामती कतेर पुस्तक लेन वेगो डोकरो हिला। हा। करन केरोचु म, वावर हिम छेदी पाणी प्रवाह। वावर हिम छेदी पाणी प्रवाह। धरती बी छेनी, आकाश बी छेनी। चांद बी छेनी, सूरज बी छेनी। आहा, हा। वाह भाई। दिसेना पायो रे, बाबा रो, तारा रो रे, बाबा हिम छेदी पाणी बोला रे, धरती बी छेनी। वा रे भाई। आकाश बी छेनी। हा, हा। चांद बी छेनी, सूरज बी छेनी। वाह भाई वाह। कतेरो भजन बोल रे छो। हा। रामा पांडू जाधव याडीरो मोठो बेटा और समुदी 51 रुपया मला जे भजने पर धन्यवाद मंडळी। चालू कार्यक्रम सुरुवात। वावडीम छेनी पाणी। पोकळेम कना आयो रे। पामणो तरसो। तरसो रे जाय। रे जाय। वावडीम छेनी पाणी पोवराम कना आयो रे। पामणो तरसो रे जाय। अरे ये तरसे बेटेच, येंदून पाणी पराव। हा। येंदून उखाणो खराव। लाव, लाव। ये जेर सारू बेटेच ऊ खराव नी। बरोबर। ये जेर सारू आयच ई खरान चले जाव। इते मजनच को। थोरसे को भंज जावच। गणेश भिया मोदी मोठो क्याच। हा। हा, कोण मोदी वळखच करा। वळख, येऊचो पुरो मन क्याच। जेर जेर वळख रे ते। जेर जेर वळख विये भा, मन कोई वळखे नी। मन फक्त मार परिसरे मार लोक वळखच। आतरी वळख बसवेगी, ओतरी वळख कना जाऊन। हा। वजी मोदीन एक वात तो उशिया कळो कला पण तांडरी वगायरो। कोनी कळो। कोनी कळो। केदो छोरे, केणो सोपा छे रे। अरे, अरे, अरे। जे हिमाचलेर माई आंगड्या तपसर्या किदो मोदी, पंतप्रधानेर आंग हिमाचलेम जान तपसर्या किदो छो। तप किदो हिमाचल। हा। हिमाचल पर्वते कोई गेवी हो। वाह। वो तो साधु देखे, मला कुंभमेळा माई साधु देखे हो मला। हा। हिमाचले परे साधु। वो तो तपसर्या किदो। सारेन त्यागो। बुडती ये जन देखवे ना डोळा। वा रे वा। मला येत असे। सारेन त्यागो महाराज। संसारेन दूर किदो, अन समाजेन वर किदो, परपंचेन दूर किदो। हा। अन समाजेन वर किदो। म्हणजे उठच रे हो, मन काही खरं वात छे। हा। खरं वात भजन छे नी। संत परपंचेन दूर किदे। वा, वा, वा। अन जीवाले लोकून कन किदे। इथे पाहिजे जातीचे। वा, वा। आणि नोकरी हमार सकरन मग के दिन। हा। सजनी हमार। हा। मग जाधव नरू तो काई, राठोड कू काई आता। हो। वो माई मजाच काई। पवार कू काई आता। ये माई मजा वाटच काई। सजकोच केवढा की नी? बरोबर। जे मार जात छ बा, जे मार लोई पाणी छ, जे मार ओर गडमेली छ, वो अनुसारच केवढा की नी? हा म्हणे। ते अलग केतु आहे काई? हो। कोनी राजू। करन बावडीम छेनी पाणी। पोराम कना आय रे पामणो तरसो रे जाय। अन आंग विषय लगारो छु आब। वा। बरोबर छ? मन मुरच कुणसी जागे पर। शाबास। तृष्णा धकावच कुणसी जागे पर। वा, वा। लोभ फरच कुणसी जागे पर। हा। हा। कारण तीन वातेती बचो। नाग से तो नागिन बुरी। बरे वा। देखत लराय। हा। नाग तो काटे झेंडू दाटस। दाटस, दाटस। पण नागिने छेंडी जरी पडगी नी। तरी लेर आवस। तरी लेर आवस। ऊच बाई। कळलो? ऊच बाई। बाई। हा, अन वो लेरेती जो दूर विये। वा। म जनच को, आबाल गणेश भिया एक भारी वात केन गो, मानी ओन म। वो वात इस माणूस ओन म, आचो पॉइंट कोन गो। कुंडलिनी शक्ती नाभिस्थाने कन 3.5 वेडा मारन। बेटी। बेटी छ। वन जगाडे सारू चार वाच्याच महाराज। हा। देखा होता परा, पसंती, मध्यमा आणि वैखरी। वैखरी। चारी ती जागेनी। हो। चारी जणी वो निशान चली गी। हा। वो धुन ढुंढन वन जगाडन हार गी। वा। चारी जणी ती वो बाई उठेनी। जागी कोनी। हा। वन जगाडेर भी येतो। वा रे वा। न लगे होठ कंठ जिभिया न रटे राम। वा रे वा। न लगे। हा। होठ कंठ जिभिया न रटे राम। वा रे वा। हम तो आराम से बैठे जप करे हमारा राम। अन वो बाईर नाम के दू जवाब। के जाऊ? हा। वो बाईर नाम के जाऊ? के जाऊ। वो छोरीर नाम छ अनुर्वाचा। वा, वा। काई छ महाराज? अनुर्वाचा। अनुर्वाचा छोर नाम। परम तत्व तमारो बाप देखेर वे, शाबास। तो वो वाचा जाओ। वा रे वा। वो शब्द जाओ, सूरज शब्द से लिव लगाए तो वही कोई सचखंड जावे। जावे। बरोबर छ? बरोबर। का करू छु म? हा। बेटे छो आप तम। वा, वा। कतरा तत्व बेटे छो? चाल रे छो। वा, वा। कतरा तत्व चालो छो? धास रे छो। कतरा तत्व धासो छो? कर्म कर रे छो। वा, वा। कतरा तत्व कर रे छो? हा। चलत 18 बैठत 12। वा, वा, वा। विश्वनाथ महाराज। हा। चलत 18 बैठत 12, बोलती वच 30। शाबास। अरे कर्म करती वच 1000, क्यों न मरे जल्दी। बरोबर। पुराव, पुराव। ज्ञान कते सु पूत हमारा। कतनी कते सु नाती। रया सो रहे गुरु। हम हैं उनके साथी। अरे ज्ञान काई आवडा सोपाच काई। और? ज्ञान अतरा सोपा छेनी। छेनी, पण हमारो नेमका वेरोज कसो आप। हा। एक बात के जाऊं छूं, हमारो वेरोज कसो मासी। को काई? एक माटीन जको वावरेम पाणी जाय। हा। वावरेम पाणी। बरोबर। अब ठालो पालो काई जाऊं। हा। वो काळेम टीव्ही न र, हा। मोठे मोबाईल न र। वा। अब एक रेडू झल्ले जाणू लागो। अन पाणी देऊ कोण? अभी रेडू आंगड्या चालू करणार। हा। मोटर बटन दाब दिनो। वा। बरोबर वापान पाणी लगा नाको। हा वा। दांडेती पाणी जारो। हा वा। राजू, आणि ही बातमी चालू कर दिनो। चालू केली। रेडू केरो, मुंबईमध्ये खूपच पाऊस झाला। शाबास। काही माणसं मेले आणि काही घर पाण्यात वाहून गेले। दणकान बातमी सांभाळ। हा। आणि येरो पाणी मग येरो वावरेम जान भरारो। शाबास। येरो पाणी लोकरू वावर भिजवतो तिथं। हा। बजी रेडू केरो, पुण्यामध्ये खूपच पाऊस झाला। हाय, गारपीट झाली। हाय, गारपीट झाली। सोयाबीनाचा धिंगाणा झाला। संत्र्याचा धिंगाणा, मोसंबीचा धिंगाणा, हा, हा, केळीचा धिंगाणा। बरोबर। टमाट्याचा धिंगाणा। ई करो, अरे बाप रे, हा, हो। काई पाणी पुटो सावो। बरोबर। एवढी का कोनी आरो ये? हा। येरो पाणी मग येरो वावर भिजोरो। शाबास। येरो पाणी मग येरो वावर। हा। 3 वाजगे। वाजगे। आजी रेडू केरो। हा, हा। परभणीमध्ये खूप पाऊस झाला म्हणे। पंजाब ढग सांगत आहे। हा, हा। खूप पाऊस होणार आहे। हा, हा, हा। पाणी कोणी देऊ नका। बरोबर। जरा जपून राहा। वा, वा। वारा वीज पडणार आहे। हा। आणि गपकान बातमी सांभाळून येरो पाणी मंग्यार वावर बरोबर भिजोरो। हा। येरो पाणी मंग्यार वावर। 3 वाजगे के लागो, वावर कतराक भिजागो जको देखो। वा। गो, राजू, गो। हा। ये देखा तो येरो पाणी मंग्यार वावर दोडे के कर रान भिजारो। शाबास। 3 वाजे ताणू मोटर चाल री नी पाछी। हा म्हणे। थोडा रान भिजो ये काई। होतो आयो। रेडून कच बेटा, तो जीवेती फोडू चुकला। शाबास। अब रेडू काई करी, येरो पाणी मंग्यार वावरेम चालू। हा म्हणे। पण ई रेडून केरो। वा। ए रेडू। हो। तो मुंबईर पाणी आता कळस। हा। तो पुणार पाणी आता कळस। आता कळस। तो परभणीर पाणी आता कळस। हा। तो जालनार पाणी आता कळस। हा। बेटा मारो आतरो पाणी मंग्यार वावरेम झालो, जी का कळे नी लागो तो। हा। आजी कळो कोणती काई विश्वनाथ महाराज? हावनी रा, खर वात छे, खोट सी बी। खरंच। कारण आपुले आपण करावे सोडवण। संसार बंधन तोडावे। तोडावे गी। अन चाल राजू एकला जावा। हा। एकला ले जाऊ छु आजी। जमत काई देखला। जमत काई देखा। बरोबर। नाही तो काई कामेर वात छेनी महाराज। वात वेरीच कस। हमारा ते सोमला कन 16 भेसी। हा। आणि ओम तीन हाली आला। हा। ओ माईर एक हाल्या मरगो न दी रेगे वेंडे। हा। दी हाल्या वेंडे। रेगे। रेगे। अब रोजदार भाई हिशोब नाही, सालदार छ लोक छुट्टी पर। हा। अन रोजदार लगाय भेसी से। हा। अब रोजदार काई कीदो, भेसीर जागे हाल्या बांधगो न हाल्यार जागे भेसी बांधगो। हा। छोरा ग्रॅज्युएशन कर मेलतो। हा बने। छोरान केला बाप, परभाती उठो, ए छोरा उठ, सालदार शेठ बेटा कला। हा, दूध काढला। जो भेसी दूध काढन लिया। बरोबर। अब जत भेसी बांधते तो हाल्या बांधगो तांडरो। हा बने। ई टोकणी लेगो। लेगो। हेटेती पाणी मार दिनो। हा। अन हाल्यान असे सुरुवात कीदो। कीदो। हाल्यान असे सुरुवात कीदो। डोकरा खिडकी बाहेर देखरो। हा, हा। संध्या। हो। सालदार छो भेसीर दूध काढच, तू अबे तन कररो छी काई? हा। कोनी बा। बा। थंडीती चारी आज एक जा गट्टा बेगीच गेला तर दूध काई निकळरो कोनी। हा। अरे हाल्यान तर पाछेती दूध निकळेनी रे। वन भेसी लागे तर पण आए वा। कुणसी हाल्यान तपास रे छो? हमार गणेश महाराज दूध काढच। हा। पण एकेन तो असलच डबरी कोनी। वो काढच दूध। हुशार छु। हा, शेषराव राठोड, ईश्वरनगर, ए बापू समुती 21 रुपया आशीर्वाद मळो, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात करन केरो छु, केनी चेक मत करो। जीवन कसो छी देखला, जीवन कसो छी। डावी बाजू इंगळा, उजवी बाजू पिंगळा। चांगलं भजन। डावी बाजू इंगळा, उजवी बाजू पिंगळा। लोक 150 दोन वाट लगाव। गणेश भिया, मन कोनी वेऊ, मार भाई छु। हा। पण के नी हो। तर का काय कसं? हात बघ। काका, हे आचो से, से जाचेचा, केनी नानक्या मोठो कोमत, अभ्यासेर गरज रच। कोण? तार काका कोण छोटा बडा? तार काकार पुस्तक लागत। अरे तू एवढी रोड मोड किंमत करो, तो एवढी रोड करू करे ना, तू एवढी किंमत खर्च करे। अहो, मानवरा सामू रोड बढिया बनायचे। ठेकेदार सु रोड। कोणच गिटी नाको तो को। ओपरेट चुरी वेच नाको, निस्ता गिटीच पडी। आणि ही धंदो वटाय काय एवढी आणि असो राख लगाय काय। एवढी गिटी वेच वाचन गणेश एवढी धरसो काय आपले मुले। करन केरो जमेनी, आगाव सोंग मत कर, नासमूचा देखर आट्या गाव जाय कधी मर जाईस, चलो जाईस। हे सुगेम लोक मर गे। हा, करन जमच जेन जमच। हा, बरोबर। जेन जमच। जेन जमच। वन जमच। डावी बाजू इंगळा। उजवी बाजू पिंगळा। वची वचा सुषुम्नाडी। धार छ रे धार छ। जो जाण लिये। जो जाण लिये। ऊ माया नदी रे। पार छ रे। पार छ। ऊ जते ताणू जाणे वाळो छेनी, छाणे वाळो छेनी, वते लगेच माया नदी रे पार जाय वाळो छेनी। छेनी। पण ऊ कुण छ राजू? वा। हा? जना महाराज म विषय मांडो तो। हात छ पण हातेळी छेनी। छेनी। फेकू छु पण धकायेनी। धकायेनी। पेटो छ पण लाभेनी। हा बा। तर वन धुंडलाय भजनेर माई आपुले आपणन करावे सोडवण। लेणोय छेनी केरी मनन, देणोय छेनी के मनन। बरोबर। बस काही लेणा देणा छेनी। बस आपुले आपण करावे सोडवण। मार म सोडवण करन चल जाऊ छु। वा। नाही तो फालतू लोक वावरेम जाय रो, आपणो वावर छोड दे रो। बकम लोक धंदाच वसे। ओंदर वावरेम लांबडा हनू मातेन रच। हा। तर हे तेरेन कस, मंग्या, तन्नाशे कुणसो लाय तो रे तू? हा। तार लांबडा देख नी बापू, तार सुवाबीन लाभरो कोनी कुतावाळे। हा। तार सुवाबीन कथेन काटणो कुतावाळे लाभरो कोनी, तू हेटेरे लांबडा काई केली। वा। तारो सुवाबीन वगारो करलं। हा वा। लोक देखेर काही काम छेनी। बरोबर। कारण संत के, तू जाय तुझ पासी। परी तू जागा चुकलासी। परी तू जागा चुकलासी। तारो तारे कन छ। जागा हुक मेलो छ रे। जागा हुक मेलो छी। वा, वा, वा। पण येन चढणो लागच कते ती। कते ती। हा? हा। चार दयेरी, चार दयेरी। बोल, बोल। बोला सुषमा। ए भिया ओ। वा भाई। ऊपर चढ गो। वा, वा, ओ। बाजला बसू न सकतो ना। डावी बाजू निघाला, उजवी बाजू निघाला। अरे भाई वा। ओ, अतरा चाहत है रे। चार दवेरी। नाभि कमल से, नाभि कमल से मारू झनकारा, 10वीं खिड़की खुले स्वयं। बाबा। 21 शिखर पर भरमर गुंफा, उसका रस एक बार पी ले बंदे, जन्म मरण तेरा तू चुका ले। वा रे वा। कतराक पुरे तम देनाजी, कतराक तकडा पुरवाजी। वा, वा, वा। अन चढू लागच कतेती। शाबास। राजू, ओ भैया। चला चार दायर पायरी चढ जाया। वा रे वा। अन चार दायर पायरी परती 14 चक्रे पर जाया। हा। 14 चक्रे परती पेले चक्रे पर सुरुवात वच मारा। वच, वच, वच। पेले चक्रे पर, हा, सुरुवात वच। वा रे वा। काई वच राजू? हा? 21 स्वर्ग शिखरे पर। ए मोठा बापर। बापेरी वळख करले। आयनी केरी घर। अरे भाई। बरोबर छ। काई कोमा जना ऊपर हम चढ जाया, ऊपर हम जाया। जाया। पेल पायरी पर काई दिखावच। वा। पेल पायरी पर काई दिखावच। हा। पेली पायरी पाये काचा दिवालो। वा, वा। बोल भैया, बोल। दिवालेरी बड़ा दोतारा। आहा, ओ। ओरे माई तारो बापा दूला। ए भाई, बोल। आहा। वा, वा। हाते माई हात लगा। डावी बाजू पिघळा, ओ डावी बाजू पिघळा। वाटी वाटा दुश्मना, धारे धारे, धारे धारे। ओ धारा लिया, ओ धारा लिया, ओ माया रे, धारा धारे। म कोनी को, साधु संत के। अटपट बानी साधु की। फटकन निकाला जाए। जो आदमी लिख लिया, उसकी खटपट भी मिट जाए। उसकी खटपट भी मिट जाए। मिट जाए। खटपट मिटायेर बी तो साधु संते सामू जावा। वा। संत कृपा झाली। इमारत फळा आली। इमारत फळा आली। तमेन मालूम है, ईश्वरसिंग बापू, ईश्वरसिंग बापू निस्ता बरकाते हिंडो छो काई? हा। निस्ता वर भजनच बोलते हिंडो छो काई? वा। माई वतारे छो काई वन? ईश्वरसिंग बापू कोण र मालूम छ? के जाऊ महाराज, यूट्यूब जोवडिया। शिवशरण महाराज जीवतो र, पोरादेवीन आयो। रामराव महाराजेन केला, रिसा मेलो छी रे। आप तार रीस मना लग लागो। वा। पण आजू तारा टीको, टीको देजो। रामराव बापून मालम र मार दन आब थोडसेक रेगे। वा रे वा। मन आब जायेर छ। हा म्हणे। पण आब जायेर छ। जायेर छ। वो टाइम रामराव महाराज आयो। अन आता रे ईश्वरसिंग महाराज शिवशरण बापून देख लियो। देखे बरोबर मिठी मारो राजू। वा रे वा। मिठी मारते बरोबर आंकी माईती आसूर धार वेगळा। तम कनेर छो नी लोक, तमेन मालम येनी वात। हा म्हणे। संताची आंखून। हा, संत जाणे। जसो टीको केन लागो तो राजू। जेता भाया। क सुका लाले। सुका लाले। बरोबर छे। वन मालम र। देजो आब। आब देजो। देजो। वन मालम छे ई पारब्रह्म छे जको। केन मालम र? हा। शिवशरण बापून। ई पारब्रह्म छ। वा, वा। ओर वळख वन वेत्ती। बलाय राजू। अन आय बरोबर टीको देनाको। मारो पेट धाप गोरो केलाग, मारो भाई तू मोती रिसा मेलो। वा, वा। मारो भाई तू मोती रिसा मेलो। रिसा मेलो तो पछ ऊ प्रमाण आत लेर समना आपणस मन मरे, माया मरे, मर मर गए शरीर। शरीर। आशा तृष्णा कभी नहीं मरे। कह गए दास कबीर। शेवटेर आशा रेगी ती के लागो मार, तू आणू, अन मन टीको देणू। वा, वा। मारो जीवन मोक्षेन जाणो। जाणो। अरे एक एक लोक वरसारू मरगे रे। हा बा। अन हम छेनी जको शोक नाही पिसा सारू खाऊं सा। हा। 20 रुपया सारू, 50 रुपया सारू, 100 रुपया सारू। राजू, तुका म्हणे धना। धनासाठी गेले कैकाचे प्राण. धनासाठी गेले कैकाचे प्राण. पछ 21 स्वर्गेप जायब काही मोजे। 21,000 चाला छोट। वा, वा, ओ। बोल, बोल। वा भाई। वा भाई, वा भाई, वा। ए भिया। सेती आंग आप तमार गाम तो खूब आचो दकारोच, मन धार्मिक गाम छ, दारू पाणी कोई पियेनी काई को। छेनी, छेनी। एकादी पामणो मामणो आन बर जरा शिकवो तो। बाकी तमार तांडो खूब आचो, पियेर बाबतीम आचो। वा, वा। अन याडी होत मेल बी के जाऊ आप। अब ए 10 वर्ष, 20 वर्ष आंग मध्ये तो दारू वाळे बाई मनक्या सुकारी। हा, वा। पण नाना ये 30 एक वर्षेती वर बाई मनक्या लट वेरी दारू वाळे। हा। सन वेरी छो। वा। हा। पाड़ेर कोनी रे महाराज। तू सन वेरी जको म कूं छू। हा। आधो किलो बोटी लाव, 1 किलो मासळी लाव, वाटत देखी नी। हा म्हणे। तू फेर वे जाव धारो का? हा। तू एकडाच कर। ए काय बाटे? लाईटी कर केरोसिन। आपण केवढी बॅटरी लो वेरी छा। वा। तू बरोबर आकार वळखलस। हा। नरमी नरमी पुरी हाकाल छू। हा। बस। मोठ मासळी वे तो पुसडी सामूर, हा। मुंडी सामूर भागे असल। वा। सन खाले पिले न पंखा लगाला छू। हा। आणि बाळ चिलटा काटू करायचं। हा। आणि परभाती उठत। शांती आपल्या घर काय आले ते तू कत गोतो? तू गोतो कत? हा। शांती चिकन साठी वेरीच बेटा, मरनी हरो घर बे। हा। आता वेळेस बाई मनक्या काय चमकरीच काय? हो रे। हा, चिकनी सट वेरीच हो। वेरीच, वेरीच। तोड पाव एकली हाकारलस। हा, हा। किती 11 वर्ष काढत। बरोबर। आणि परभाती कसंही को, हा। तोन बोटी लाय राखल काही, तोन पुरे हाडका पड दिने, मग काही करू? हा, हा। तू पिलेन से हाडका पड दिने, तो मग काही किती छचार खाते असन, वो पडी वेरी। हा। लट खाले पिलेन मुंडो लून बम। हा। बरोबर ती हरोगा। जे मनक्या वाया किदो जनाती चार बाल बच्चा होतो दारू पिदो भी है। हा। वो मनक्याने खारीम एके ओळीम हागेन लगायो। वा, वा। 12 महिना माल आई वो खेते। शाबास। अरे तुटी, ओम 90 रो अलग, ओम बियर रो अलग, ओम वेगळे वेगळे माल छेनी रो। हा। वो पूरो घटक, वो वावरे छोकरो जंतुच मार नाकच। हा। अन एक बात दीटो म। दारू पिवालो मनक्या गटकेसी आधार गिलासे कन चलो जावच काई? हा। हा, हा। वो तो हात को जावच राजू। हा। वो खरंच को। हा। क्या बात? जसो काही मुंडेम गू घाल मेले वी। हा। अरे बेटा, वातरा अवकळा ती पिवचोच कशेन? हा बरे। कशेन पीची? वा। हा, आखी कच म देखू नी। हा। मुंडो कच म गलू नी। हा बरे। हात कच म पकडू नी। पकडू नी। पुटो कच म बगर बटेर लोक मन धोवच भरा। हा। पुटेरो काही दोष बिचारे? काही नाही। पुटो काही किदो? काही तरी पुटे धारोगार करच लो। करच, करच। फेर दुसर वात। दारू वालो मनक्या पालकती मारी मारन दारू पीदे करन सांभळे छो काही तो? हा, हा। उतर्या, उतर्या उभे से। हा। आणि गिलास थारो वेतू, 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 हेटेती हन्नू उच वचू। हा। हेटेती हन्नू वचू। हा। म्हणजे ई पेचकार कच, ई पेचकार। हा। ई टाली कच तोन सोड जाऊन पण काही करू, पको पी नाडक।